जय जगन्नाथ मु स्वरूप आउ एबेकार गोटे गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट जहाँ कि आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ आसूची कि आसंता काली पुणी आम ओडिशा रे प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी 25 रु नहीं 26-27 तारीख पर्यंत कंटिन्यूअसली वर्षा लागिकी रही पारे जो कि पाखापाखि 15 रु 16 जिला को येलो वार्निंग जारी करा जायछि। ता छड़ा झड़ तोफान बा झड़ वर्षा हेबार मध्य संभावना अच्छी जो कि जनसाधारण मानक सतर्क रहिबा पई मध्य कुहा जायछि। तो कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी आउ कौ जिला मानकु झड़ वर्षा हेबार सतर्क सूचना जारी करा जायछि एसबु को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। जो माने भी चैनलटी को नुआ करी आसीथिबे चैनलटी को सब्सक्राइब करिकी पाखरे आसुथिबा घंटीर आइकन को मध्य दबेई दियंतु जहा द्वारा पाणीपागर लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो। सेमिति भल पाइबा आपण मानकर जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेवे। तो डेरी न करी आरंभ करिबा कोन एबे जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसुछि आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ कि पश्चिम केन्द्रीय बंगोपसागर सृष्टि होइतिबा लघुचाप ऑलरेडी छत्तीसगढ़ आड़क जाई सारिछि। आउ गोटे भल काम ओडिशा रे कोन करिछि ना मौसुमी को सक्रिय करि दैछि। आपण माने देखिबा पई पाउथुबे किछि किछि जिल्ला मानकरे आज भी हल्का झिपिझिपि वर्षा होउथिबार किंतु 25 तारीख पाखरु वर्षा परिमाण वृद्धि पाइब झड़ वर्षा हेबार संभावना अच्छी। पाखापाखि 16 जिला को येलो वार्निंग मध्य जारी करा जायछि। झड़ तोफान हवा पाई किंबा प्रबल वर्षा हबार मध्य संभावना अच्छी। वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात हेबार मध्य संभावना अच्छी। सेथिपाई निहाती सतर्क सचेतन रहिबे। जानिकी रखंतु कौ जिला मानकरे प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी। सेसबु जिला गुड़िक हला बौद्ध, बलांगीर, संबलपुर, कंधमाल, कलाहांडी, अनुगुल, ढेंकानाल, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, खोर्धा, नयागड़ा, रायगड़ा, गजपति, गंजाम एसबु जिला मानकरे प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी। ओभरऑली आम ओडिशा रे अधारू अधिक जिला मानकरे प्रबल वर्षा हेबार संभावना अच्छी। झड़ वर्षा हेबार संभावना मध्य अच्छी। झड़ वर्षा माने वर्षा सहित हल्का पवन मध्य होई पारे। ता छड़ा बिजुली वज्रपात घड़घड़ीर मध्य आशंका करा जाउछि। सेथिपाई आपण माने निहाती सतर्क सचेतन रुहंतु। प्रबल अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना नाही किंबा बन्या परिस्थिति सृष्टि हेबो एमिति किछि अलर्ट दिया जाय नाही किंतु भल वर्षा हेबो आउ गरम खरा तातीर परिमाण मध्य कमिबो। ता छड़ा बाकी आउ सबु जिला मानकरे मध्य स्वल्परु मध्यम धरणर वर्षा हेबार संभावना अच्छी। ता माने ओभरऑली सारा ओडिशा रे 25 रु नेकी पाखापाखि 27 तारीख पर्यंत भल वर्षा देखिबा पई मिलिबो। ता छड़ा आगकू आउ कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबो जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसीबो सांगे सांगे मु अपलोड करिदेबी आपण मानक पाखरे पहुंची जिवो। आपण मानक एरिया रो पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लेखंतु। भिडियोटी को भल लगिथिले से समस्तଙ୍କ पाखकू निश्चित शेयर करने सहित भिडियोटी को गोटे लाइक देवा पाई भूलिबेनी। शेष पर्यंत भिडियोटी देखिथिबारु आपण माननकु पुणी थरे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।